देव कुमार भैया बाटे हुआ भागा जरा माई नहीं थे बाटे हुआ भागा जरा माई नहीं थे ऑर्केस्ट्रा के मलिकार की ओर से बहुत बहुत धनराशि प्रदान भइल संग संग देव कुमार भैया भी बहुत बहुत पुरस्कार दे रही भगवान से प्रार्थना शुभकामना खातिर नील कमल चौहान व्यास जी हाँ स्वर्गीय हीरो हीरालाल जी के सुपुत्र बानी बहुत बहुत पुरस्कार देनी बाबू की ओर से हमने उससे ढेर सारा प्यार दुलार बा जय हो बेंजू वादक भाई शहीद हुसैन जी कर्मा कुमार की ओर से बहुत बहुत धनराशि प्रदान भइल राज नरेंद्र शर्मा व्यास बिपिन बिहारी जी के पिताजी की ओर से बहुत बहुत पुरस्कार मिलल बाबू सुनील सुरीला जी बहुत बहुत पुरस्कार दिले भगवान से प्रार्थना करो शुभकामना खातिर भाई चंद्रमा अकेला जी हमरा के बहुत बहुत पुरस्कार देनी व्यास सत्येंद्र जी बहुत बहुत पुरस्कार देनी भगवान से प्रार्थना शुभकामना खातिर प्रकृति के नियम ना ऐसा का आदमी के महत्व कब बुझाला जब आदमी ना रहेला तो आज देव कुमार भैया के बुझात होई तनी को कम कर दी ढेरी को देव कुमार भैया के बुझात होई कि माई रोली हतो आ माई नहीं खी तो दोनों में काम करवा और को कम करी बाटे हुआ भागा जकर माई नहीं हो बाटे हुआ भागा जकर माई नहीं हो
व्यास धनंजय सिंह जी हाँ बहुत बहुत पुरस्कार दे ले भगवान से प्रार्थना करो शुभकामना खातिर माता सरस्वती कंठ पर निवास करी भगवान से प्रार्थना करो माता सरस्वती से प्रार्थना करो और क्या बबुआ सत्यदेव शर्मा जी बहुत बहुत पुरस्कार दिए भगवान से प्रार्थना शुभकामना खातिर सोनू बाबा सरया निवासी बहुत बहुत पुरस्कार दिया भगवान से प्रार्थना करो शुभकामना खातिर कमलेश कटारी जी के शिष्य रंजीत राजा पुरस्कार मिलल भगवान से प्रार्थना शुभकामना खातिर तो बाटे हुआ भागा जकर माई नहीं थे बाटे हुआ भागा जकर माई नहीं थे बाटे हुआ भागा जकर माई